नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार ते तुंदे मुद्दे इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। दोस्तो, इक रोड बनेआ ऐ और रोड दिक्खियै मजा आई जंदा ऐ। और एह् रोड बने दा ऐ ब्लाक खड़ाबल्ली, पंचायत नत्थल, ग्रां सुहारा, उत्थूं शुरू होंदा कप्पा गाला रोड बट्टल तक्कर। एह् रोड बनाया ग्रिफ ने, 57 RCC GREF, Garrison Reserve Engineering Force, जेह्ड़े रोड बनांदे न बेचारे बार्डर एरिया च, एह् उ'नें रोड बनाए दा। 15 दिन पैह्ले कंप्लीट कीता ऐ। ते अज्ज बलविंदर शर्मा होरें इस रोड दा वीडियो भेजे दा ऐ। ते तुस वीडियो दिक्खो ते रोड दी हालत दिक्खो, किन्ना बधिया रोड लग्गा दा बार्डर एरिया च। अगर इ'यै लेहा ग्रिफ गी सारे कम्म सौंपे जान बार्डर एरिया दे, जिन्ने बी रोड हैन, ते दिल खुश होई जा दिक्खियै। ते ग्रां दे लोकें, एलजी सरकार, जम्मू कश्मीर सरकार, मंत्री सतीश शर्मा ते ग्रिफ दा धन्यवाद कीता ऐ और मिनिस्ट्री ऑफ डिफेंस दा बी, कि जि'नें एह् रोड जेह्ड़ा बनाया। एह् बड़ा इंपार्टेंट रोड ऐ बार्डर एरिया दा एह्कड़ा। एह् जेह्ड़े बी ग्रां न्हाड़े कन्नै जुड़दे न एंड तक्कर, सारें गी बड़ा ज्यादा फायदा होना। एह् तुस पैह्ले वीडियो दिक्खो, किन्ना सोह्ना बनाए दा रोड ऐ ते कि'यां स्हाब दी गड्डी कन्नै रोड दस्सा दे बलविंदर होर, और कन्नै कन्नै डिटेल बी देआ दे न कि किन्ने ग्राएं गी फायदा होना। ते एह् रोड जेह्ड़ा ऐ, इसलै पूरा त्यार ऐ। साथियो, एह् रोड ऐ कप्पा गाला दा लेइयै ते बट्टल तक। साथियो, इस रोड बिच कोई 15 दिन पैह्लें एह् लुक्क पेई ऐ, लेकिन एह् दिक्खी सकदे ओ तुस, पूरे रोड बिच तुसेंगी पूरी साफ लुक्क नजर औग। अस सारे 57 RCC Akhnoor दे अंदर जिन्ने बी ग्रिफ दे अधिकारी न, अफसर न, लेबर न, अस सारें दा धन्यवाद करना चाह्न्ने आं, क्योंकि उ'नें बड़ा अच्छा कार्य कीता ऐ। में बाकी जेह्ड़े बी ठेकेदार न, PMGSY दा रोड जां उं'दे बिच लुक्क पांदे न जां PWD, उ'नें बी 57 RCC दे अधिकारियें कोला एह् सिक्खना चाहिदा कि किन्ना अच्छा प्लान ऐ कि बरसांत दे मौसम बिच बी लुक्क पेई, लेकिन जरा बी तुसेंगी उक्कड़ी निं लब्भन लगी। पूरे रोड बिच दिक्खी सकदे ओ। अस इं'दा बहुत बहुत, ग्रिफ दे डिपार्टमेंट दा, लेबर दा, अफसरें दा बहुत बहुत धन्यवाद करने आं, जि'नें एह् अच्छा कार्य कीता ऐ। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback, and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. दूआ इक वीडियो आए दा, एह् आए दा अखनूर कठाड़ रियासी रोड ऐ जेह्ड़ा, चौकी चौरा कोला इक साइड तुस चली जाओ, कठाड़ जाना होए, अखनूर रोड जेह्ड़ा, अखनूर कठाड़ रियासी रोड इसी आखदे न। इत्थै खड्ड आह्ला पुल ऐ इक, एह् पुल दा वीडियो बी तुस दिक्खो। चोरें केह् कीते दा कि पुला दे नट बोल्ट पैह्लें चोरी करी ले न। एह् शुरुआत ऐ, बाद च गाडर बी चोरी होने। फिर इक दिन लोकें सुत्ते उट्ठना, दिक्खना उत्थै पुल गै नेईं। मतलब एड्डा बड्डा पुल बने दा ऐ और ओह्दे एड्डे एड्डे मुट्टे नट बोल्ट न जेह्ड़े, ओह् खोह्लियै लेई गे नट बोल्ट। ओह् लोहा गै लोहे दे भाऽ बेचने न, ते जां फिर कोई होर साजिश बी होई सकदी ऐ, क्योंकि रियासी कन्नै पूरा लिंक जुड़े दा ऐ और बड़ा इंपार्टेंट पुल ऐ। एह्दे पर पुलिस गी ते डिफेंस फोर्सेस गी बी संज्ञान लैना पौग, क्योंकि एह् पुल बड़ा महत्वपूर्ण ऐ। अखनूर तू कठाड़ रियासी गी, द'ऊं जिलें गी जोड़ा दा ऐ और एह् इन्ना इंपार्टेंट पुल ऐ कि कल गी अगर कुतै बारिश छिड़दी ऐ ते इस केह्ड़े इलाके च रेस्क्यू करना, इस इलाके च निकलने आस्तै लोकें कोल इक अल्टरनेटिव रूट ऐ। लेकिन इस दे उप्परा एह्दे अगर नट बोल्ट चोरी होआ दे न, ते खाली चोरी लोहे दी निं होआ दी होनी, एह्दे पिच्छें कोई बड्डी साजिश बी होई सकदी ऐ। ते इस बक्खी बी ध्यान देने दी जरूरत ऐ। और में चाह्न्नां कि एह्दे च सरकार इनिशिएटिव लै, कंसर्निंग जेह्ड़े डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ऐ उत्थूं दी, एसडीएम साहब न ओह्, और कंसर्निंग पुलिस स्टेशन जेह्ड़े न, ओह् एह्दे पर ध्यान देन कि अगर कुसै ने सानूं वीडियो भेजेआ ऐ, गार्डर दिक्खो पूरे खाल्ली लब्भा दे, नट बोल्ट जेह्ड़े चोरी होई गेदे न, ते आस्ता आस्ता हो सकदा गार्डर बी चोरी होई जान बाद च, लेकिन दूई साजिश बी होई सकदी ऐ, उसी बी तुस नजरअंदाज नहीं करी सकदे, उस बक्खी बी ध्यान देने दी जरूरत ऐ जी। ओह्दे बाद च इक साढ़े कोल वीडियो, ब्लाक भलवाल, पंचायत डुम्मी, वार्ड नंबर 6, एह् डुम्मी तों 1 नंबर सूआ रोड जंदा, नगरोटा विधान सभा च आंदा ऐ। असें कल खबर चलाई ही, लेकिन ओह्दी डिटेल गलत ही। एह् नगरोटा विधान सभा च आंदा ऐ, उत्थै दविंदर सिंह राणा होर विधायक हे, हून ओह् स्वर्गीय न। उत्थूं दे लोकें दा आखना ऐ कि इत्थै मदन लाल शर्मा होरें 2004 दे बिच इक बारी एह् रोड बनाया हा, जिसलै ओह् पीडब्ल्यूडी मिनिस्टर हे, स्वर्गीय मदन लाल शर्मा जेह्ड़े एमपी बी रेह्, उ'नें एह् बनाया हा। ओह्दे बाद च एह्दे पर कोई पैच वर्क कदें कुतै होया, एह् रोड बी कुसै ने निं दिक्खेआ। और एह्दे कन्नै, एह् गरोटे कन्नै जाई रोड मिलदा ऐ, ते इत्थै कम से कम बी 15 तो 20 ग्रां न जि'नें फायदा मिली सकदा इस रोड दा। ते रोड दी हालत बड़ी ज्यादा खराब होई चुकी दी ऐ। और एह् जगह पौंदी ऐ डुम्मी 1 नंबर सूआ, गरोटे तक्कर जेह्ड़ा बिचला लिंक रोड ऐ। और इसलै उत्थै डीडीसी न भारत भूषण बोधी होर, और इसलै चेयरमैन बी हैन डीडीसी आह्ले सारें दे, ओह् थोह्ड़ा इनिशिएटिव लैन ताकि एह् रोड जेह्ड़ा ऐ त्यार होई सकै जल्दी। ते वीडियो सानूं सतीश कुमार होरें भेजे दा अज्ज परतियै। ओह्दे बाद च इक वीडियो परतियै, जि'यां में तुसें पैह्लें दस्सेआ कि परमंडल सावन म्हीने जिसलै भीड़ लग्गी दी ऐ, इसलै मते सारे लोक उत्थै जंदे न दर्शन करने आस्तै, न्हाने दी बड़ी दिक्कत ऐ। ते सरूईंसर मानसर डेवलपमेंट अथार्टी आह्ले कोई ध्यान निं देआ दा इद्धर। अस रोज एह् मुद्दा चुक्का दे आं और असें चुकदे रौह्ना। एह् लिंक बी उं'दे धोड़ी पजाने न। जेह्ड़े भाई साहब सानूं वीडियो भेजे दा, तुस एह् लिंक शेयर करो, अथार्टी दे लोक उत्थै बैठे दे न, उ'नेंगी बी दस्सो। और कंसर्निंग एमएलए चंद्र प्रकाश गंगा जी, तुस बी थोह्ड़ा ध्यान देओ कि इक पर्यटन गी, धार्मिक पर्यटन ते साढ़ा इक बड़ा मशहूर देव स्थल ऐ, जिसी सोटा काशी बी आखदे न परमंडल। अगर उत्थै एह् हाल ऐ, लोकें गी न्हाने आस्तै बाथरूम निं हैन, इन्नी गंदगी पेदी ऐ कि पुच्छो मत। एह् वीडियो सानूं उत्थूं भेजे दे न कुसै ने, तुस एह् बी दिक्खी सकदे ओ। सारे भेजेआ। ओह्दे बाद साढ़े कोल इक वीडियो होर आए दा ऐ, मशीन दुआना गुरुद्वारा तों बागवानी, जेह्ड़ा नागबनी रोड तक्कर, इस रोड दी हालत बड़ी ज्यादा खराब ऐ। एह्दे आस्तै डीपीआर बी त्यार होई ही, पंचें सरपंचें लोकल उत्थूं गुहार बी लाई ही। एमएलए नार्थ श्याम लाल शर्मा हुंदा एरिया पौंदा। रोड दी हालत तुस दिक्खो, केह्ड़े स्हाबै कन्नै लोक निकला दे, नुहाड़े चा चिक्कड़ो चिक्कड़ होए दा ऐ। ते श्याम लाल जी, थोह्ड़ा जेहा इस बक्खी थोह्ड़ा जेहा इनिशिएटिव लैओ, लिंक तुसें अज्ज भेजगे अस, थोह्ड़ा जेहा एह्दे पर थोह्ड़ा प्रैशर पाओ ताकि एह् रोड बनी सकै। एह् मशीन दुआना गुरुद्वारे कोला बागबनी रोड तक्कर दा एह् वीडियो तुस दिक्खी लैओ। ओह्दे बाद च इक सानूं होर वीडियो आए दा, जय भवानी होरें भेजे दा, तसील चौकी चौरा दा ग्रां पडून, 20 दिन तों रस्ता बंद होई गेदा, बरखा लग्गी दियां, लैंडस्लाइड होई, पूरे रस्ते पर आनियै प्हाड़ पेई गे, लोक पैदल निकला दे। तुस वीडियो दिक्खो, बच्चे चुक्के दे जां बच्चे बेचारे स्कूल जाना जां घर आह्लें गी परेशानियां, और ओह् पैदल निकला दे पूरे रस्ते पर। 20 दिनें दा इत्थै एह् प्रॉब्लम होई दी ऐ। और पैह्लें बी इस बक्खी जेह्ड़े रोड हे, बड़ी खस्ता हालत च हे, लेकिन हून इसलै चौकी चौरा च इत्थै ज्यादा दिक्कत इ'नेंगी आवा दी ऐ। ते मंत्री सतीश शर्मा होर ते डीडीसी सुरेश शर्मा जी जेह्ड़े बीजेपी दे न, एह् दौनें दा एरिया पौंदा ते दोए इनिशिएटिव लैन, कम से कम लोकें गी पैदल चलने कोला दिक्कत दूर होऐ, एह् रोड पूरा क्लियर होई जा, उत्थै मशीनां लाइयां जान ताकि रस्ता क्लियर होई सकै। ओह्दे बाद च मेंढर तों साढ़े कोल इक वीडियो आए दा, मेंढर च बी काफी फ्लड आया, लैंडस्लाइड होई, लोकें दे मकान डिग्गे, कंधां डिग्गियां। उत्थै दो भाई साहब ने, लाल हुसैन ते मोहम्मद रफीक, इंदे मकान जेह्ड़े पूरे जमींदोज होई गेदे न। ते उत्थै सरदार कफील खान पठान जेह्ड़े सोशल एक्टिविस्ट ने ते टैक्सी यूनियन आह्ले बी हैन, उ'नें अपनी टीम कन्नै दौरा कीता और सरकार अग्गें अपील कीती ऐ कि इस मकान जेह्ड़े दो डिग्गे दे न, गरीब बंदे न बेचारे, इंदी मदद कीती जा। ओह् बी अपने लेवल पर करा दे न। पर मेंढर दे जेह्ड़े विधायक न, जावेद राणा मंत्री बी हैन, तुस बी थोह्ड़ा इनिशिएटिव लैओ इस बक्खी। ते एह् जेह्ड़े गरीब बंदे न जिंदा बिल्कुल गै मकान ढली गेदा, उप्पर टाट पाए दे न, तुस वीडियो दिक्खी सकदे ओ। एह् उ'नें अपील कीती दी ऐ कि कम से कम मदद कीती जा ते लोकें गी एह् जेह्ड़े मकान जिंदे द'ऊं दे डिग्गे दे न, उ'नेंगी थोह्ड़ा जेहा लाभ मिली सकै। ते एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे जेह्ड़े असें तुसेंगी दस्से न। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ तुसें, लाइक करना, शेयर करना, कमेंट बी जरूर करने और खबर दे कैप्शन दे बिच जेह्ड़ा मोबाइल नंबर दित्ते दा, ओह्दे पर तुसें अपने मुद्दे भेजने, ताकि कल अस फ्ही तुं'दे मुद्दे जेह्ड़े अपने प्रोग्राम च शामिल करचै।